मृत संजीवनी मंत्र। ओम ह्रीं ह्रीं वां वां ऐं ऐं मृत संजीवनी विद्ये मृतमुत्थापयोत्थापय क्रीं ह्रीं ह्रीं वां स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं वां वां ऐं ऐं मृत संजीवनी विद्ये मृतमुत्थापयोत्थापय क्रीं ह्रीं ह्रीं वां स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं वां वां ऐं ऐं मृत संजीवनी विद्ये मृतमुत्थापयोत्थापय क्रीं ह्रीं ह्रीं वां स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं वां वां ऐं ऐं मृत संजीवनी विद्ये मृतमुत्थापयोत्थापय क्रीं ह्रीं ह्रीं वां स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं वां वां ऐं ऐं मृत संजीवनी विद्ये मृतमुत्थापयोत्थापय क्रीं ह्रीं ह्रीं वां स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं वां वां ऐं ऐं मृत संजीवनी विद्ये मृतमुत्थापयोत्थापय क्रीं ह्रीं ह्रीं वां स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं वां वां ऐं ऐं मृत संजीवनी विद्ये मृतमुत्थापयोत्थापय क्रीं ह्रीं ह्रीं वां स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं वां वां ऐं ऐं मृत संजीवनी विद्ये मृतमुत्थापयोत्थापय क्रीं ह्रीं ह्रीं वां स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं वां वां ऐं ऐं मृत संजीवनी विद्ये मृतमुत्थापयोत्थापय क्रीं ह्रीं ह्रीं वां स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं वां वां ऐं ऐं मृत संजीवनी विद्ये मृतमुत्थापयोत्थापय क्रीं ह्रीं ह्रीं वां स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं वां वां ऐं ऐं मृत संजीवनी विद्ये मृतमुत्थापयोत्थापय क्रीं ह्रीं ह्रीं वां स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं वां वां ऐं ऐं मृत संजीवनी विद्ये मृतमुत्थापयोत्थापय क्रीं ह्रीं ह्रीं वां स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं वां वां ऐं ऐं मृत संजीवनी विद्ये मृतमुत्थापयोत्थापय क्रीं ह्रीं ह्रीं वां स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं वां वां ऐं ऐं मृत संजीवनी विद्ये मृतमुत्थापयोत्थापय क्रीं ह्रीं ह्रीं वां स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं वां वां ऐं ऐं मृत संजीवनी विद्ये मृतमुत्थापयोत्थापय क्रीं ह्रीं ह्रीं वां स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं वां वां ऐं ऐं मृत संजीवनी विद्ये मृतमुत्थापयोत्थापय क्रीं ह्रीं ह्रीं वां स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं वां वां ऐं ऐं मृत संजीवनी विद्ये मृतमुत्थापयोत्थापय क्रीं ह्रीं ह्रीं वां स्वाहा। सर्वमंगल